जोहार नमस्कार, मैं कमल किशोर। तले एक शानदार गाना सुना थो, सुनो। हे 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 रे दया, हाय दया, हाय रे बताए दे, हाय रे बताए दे, ओह तोर मनक बतिया के मन पसंद लगी हले, मन पसंद लगी हले या पना पना मोरे, ओह या पना पना मोरे, हाय रे बताए दे, हाय रे बताए दे, ओह तोर मनक बतिया के जिनगी निभाइले मुह, जिनगी निभाइले मुह, जिनगी निभाइले मुह सातो जन्म साथ देबू, हाय रे बताए दे, हाय रे बताए दे, ओ तोर मनक बतिया के मन पसंद लगी हले, मन पसंद लगी हले या पना पना मोरे, ओ या पना पना मोरे, हाय रे बताए दे, ओरे बताए दे, ओ तोर मनक बतिया के। धन्यवाद।